एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे शैह्री इलाकें च मौजूद बेशुमार समर्थ संसाधनें दा पूरा इस्तेमाल ते उच्च आर्थिक विकास दे लक्ष्य गी हासल करने लेई पारदर्शिता ते सब्भनें दी शमूलियत आह्ला समावेशी रौं अपनाना अत्त लाज़मी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर च राश्ट्री शिक्षा नीति 2020 दी लागू करने बारै रूपरेखा दी समीक्षा कीती। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें सैलसफा मैह्कमे दे संगठित वैब पोर्टल दी शुरुआत कीती, जेह्दी मदद कन्नै सैलानियें ते इत्थें औने आह्ले होरनें लोकें गी इक्कै थाह्र लोड़चदी सारी जानकारी उपलब्ध होई जाग। ते भारत नै कोरोना कोला बचाऽ आह्ले टीकें च 170 करोड़ 81 लक्ख टीकें दा आंकड़ा पार करी लैते दा ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गा रौह्न ते पूरी चाल्ली टीका लोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं च 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाइयै रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे शैह्री इलाकें च मजूद संसाधनें दी समर्थ ते शैह्रें दी क्षमता दा पूरा लाह् हासल करने ते उच्चे दर्जे दा आर्थिक विकास यकीनी बनाने लेई कम्में च पारदर्शिता ते सब्भनें दी शमूलियत दा होना अत्त जरूरी ऐ। शैह्री प्रशासन जिस चाल्ली दे सुधार आह्नियै शैह्रें च ढांचागत सुविधाएं च सुधार ते नागरिक सेवाएं दा लाह् हर गरीब तोड़ी पुजाने च बी सखाल होई सकदी ऐ। एह् गल्ल एलजी होरें कल श्रीनगर च प्रजा फाउंडेशन ते अजीम प्रेमी फाउंडेशन कन्नै श्रीनगर च श्रीनगर नगर निगम आसेआ इक सैह्मति पत्तरा पर दस्तखत कीते जाने दे मौके पर आखी। उनें आखेआ जे सरकार आसेआ आंदे जा'रदे इनें सुधारें दा मकसद शैह्री इलाकें च रौह्ने आह्ले हर इक व्यक्ति गी पीने लेई साफ पानी, सेह्त सुविधां, स्वच्छता, घर मकान ते कुल लाई पाइयै इक बेहतर जीन जीने लेई बनकदा म्हौल उपलब्ध होई सकै। उनें आखेआ जे औने आह्ले समें च समूलचे जम्मू कश्मीर दे शैह्री इलाकें च इक पूरा पराता ते क्रांतिकारी सुधार ते बदलाव दिक्खने गी लब्भग। एलजी होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च असें शैह्री शासन दे कम्मै च पारदर्शिता ते जवाबदेही गी यकीनी बनाइयै भ्रष्टाचार गी भलेआं खत्म करने ते सब्भनें दी शमूलियत कन्नै कम्म करने आह्ला रौं अपनाया ऐ, तां जे हर इक नागरिक गी हर बुनियादी सुविधा ते स्हूलत पक्के तौरा उप्पर उपलब्ध होई सकै। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च राश्ट्री शिक्षा नीति 2020 दी अमलावरी बारै जायजा लैता। एह्दे च उच्च शिक्षा मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव रोहित कंसल, केंद्र शासित प्रदेश दिएं बक्ख-बक्ख यूनिवर्सिटिएं दे वाइस चांसलर, उच्च शिक्षा मैह्कमे दे बड्डे अफसर बी शामल होए। जम्मू कश्मीर च राश्ट्री शिक्षा नीति दी अमलावरी लेई गैईं ते विचारें पर उपकुलपतियें अपने विचार सांझे कीते। सलाहकार भटनागर होरें आखेआ जे नीति दी अमलावरी दी प्रक्रिया बल्लें-बल्लें गै होग, पर इस सरबंधै च लोड़चदियां गैईं फौरी तौरा पर पुट्टने दी लोड़ ऐ। बैठक गी संबोधित करदे होई राश्ट्री शिक्षा नीति च समें, व्यवस्था ते लोड़ मताबक तब्दीली बारै लचीलापन होना लोड़चदा। उनें बक्ख-बक्ख कोर्सें लेई पैह्ले ब'रे दी पढ़ाई लेई सिलेबस त्यार करने आह्ली प्रक्रिया च तेजी आह्नने पर बी जोर भरेआ। राई-बाई विज्ञान ते टेक्नोलाजी सरबंधी शेर-ए-कश्मीर University of Agriculture Sciences and Technology Jammu ते कश्मीर, स्कॉस्ट जेके आसेआ त्यार बक्ख-बक्ख फसलें दे उत्पादें दी 12 नमीं विकसित बनकियें गी जारी करने लेई बीएं सरबंधी उप कमेटी नै मंजूरी देई दित्ती ऐ। राई-बाई उत्पाद ते करसानें दे कल्याण सरबंधी मैह्कमे दे प्रिंसिपल सैक्रेटरी नवीन कुमार चौधरी हुंदी अध्यक्षता च लग्गी दी बैठका च स्कॉस्ट कश्मीर दी 12 बनकियें ते स्कॉस्ट जम्मू दिएं नौ बनकियें गी जारी करने लेई गलाया गेआ ऐ। इस दौरान हर इक फसल दी विशेषता ते होर सरबंधी पैह्लुएं पर चर्चा कीती गेई। इस मौके पर बोलदे होई नवीन कुमार चौधरी होरें दौनें यूनिवर्सिटियें दे उपकुलपतियें गी आखेआ जे ओह् व्यावसायिक स्हाबै इस्तेमाल कीती जाई सकने आह्लियें किस्में गी विकसित करन। उनें साइंसदानें ते शोधकर्ताएं गी प्रगतिशील करने गी नमियें किस्में दे बनकियें गी अपनाने आस्तै प्रेरित करने लेई बी आखेआ। उनें अफसरें पर इस गल्ला लेई जोर भरेआ जे ओह् कुसै बी फसल दी पैदावार लेई बेहतरीन थाह्र जां इलाके दी ताल करने पर ध्यान केंद्रित करन। जम्मू पुंछ पार्लिमानी हलके थमां सांसद जुगल किशोर शर्मा होरें जिला विकास समन्वय ते निगरान कमेटी दिशा दी बैठक लाई ते सांबा जिले च केंद्र प्रायोजित स्कीमें तैह्त हासल ठोस ते माली प्रगति दा जायजा लैता। इस दौरान केंद्र प्रायोजित स्कीमें तैह्त हासल उपलब्धियें, चला करदे विकास कम्में दी मजूदा स्थिति बारै व्यापक power point presentation deputy commissioner हुंदे आसेआ दित्ती गेई। सांसद होरें मुतल्लका अमले गी हिदायत कीती जे ओह् केंद्र प्रायोजित स्कीमें दे लाह् लक्षित वर्ग तगर पुजाना यकीनी बनान। उनें जमीनी सतह उप्पर केंद्र प्रायोजित स्कीमें दी बेहतर ढंगै सिर अमलावरी ते इंदे बारै जागरूकता पैदा करने पर बी जोर दित्ता। सांसद जुगल किशोर शर्मा होरें मजूदा संसाधनें दा बेहतरीन ते पूरा-पूरा इस्तेमाल करने लेई गलाया। इस मौके पर बोलदे होई शर्मा होरें अच्छा प्रशासन सरबंधी जिला सूची च सांबा प्रशासन आसेआ बेहतरीन कारकर्दगी दस्सने लेई उंदी सराहना कीती। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें कल सब्भनें डिप्टी कमिशनरें कन्नै इक बैठक लाइयै जम्मू प्रांतै च गैर जंगलाती जिमीं पर लाए गेदे खैर दे बूहटें गी बड्ढने सरबंधी प्रबंध योजना दी समीक्षा कीती। बैठका च इस बारै तफसीली ते हर पैह्लू पर चर्चा कीती गेई। मीटिंगा च जानकारी दित्ती गेई जे शनाख्त कीते गेदे कुल 53 ग्राएं थमां 1957 दरखास्तां हासल होइयां हियां, जिंदे चा सब्भनें 1957 गी मैह्कमा माल दे सरबंधत अफसरें गी मुंतकिल करी दित्ता गेआ हा, जिंदे चा 106 दरखास्तां मैह्कमा माल कोला वापस हासल कीतियां गेइयां न। खैर दे बूहटे बड्ढने लेई मंजूरी आह्ले मामलें दी समीक्षा करदे होई डिवीजनल कमिशनर होरें मंजूरी लेई दरखास्तें दे बकाया पेदे होने पर सख्त ऐतराज प्रकट कीता ते डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता जे इस सरबंधी जांच दा कम्म ते मैह्कमा माल सरबंधी कार्रवाइयें गी इक हफ्ते दे अंदर-अंदर नबेड़ेआ जा तां जे इनें मामलें गी जंगलात ते चीफ कंजर्वेटर गी भेजेआ जाई सकै। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल एड्रेस उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल कैंपा दी संचालन कमेटी दी बैठक सद्दियै एह्दिएं कार्रवाइएं सरबंधी सालाना योजना तैह्त दर्ज उपलब्धिएं दा जायजा लेआ। मीटिंग च जानकारी दित्ती गेई जे पिछले द'ऊं ब'रें दौरान कैंपा नै अपनी गतिविधिएं च कोई त्रै गुणा बाद्दा कीता ऐ। 2019-20 ब'रे दौरान जित्थै सालाना औसतन कोई 5000 हैक्टर जिमीं पर बूहटे पौधे लाए जंदे हे, जिसलै कि चालू माली ब'रे दौरान 14,000 हैक्टर ते औंदे माली ब'रे दौरान 18,000 हैक्टर गी एह्दे तैह्त आंदा जाग। मीटिंग च एह् जानकारी बी दित्ती गेई जे कैंपा नै कम्में गी शुरू कराने, ओह्दे पर तक्क रक्खने ते रक्ख-रखाव दे कम्में गी यकीनी बनाने लेई इक टकोह्दी शनाख्त आह्ली आईडी देने दी बी शुरुआत कीती दी ऐ। पुनः ब्हाली आह्ली योजना दे तैह्त बूहटे लाए दे इलाके दी तारबंदी ते 1 करोड़ 70 लक्ख कोला मते बूहटे लाने दा कम्म शामल कीता गेदा ऐ, जेह्ड़ा जम्मू कश्मीर दे इतिहास च सब्भनें शा मता ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें सैलसफा मैह्कमे दे संगठित वैब पोर्टल दी शुरुआत कीती, जेह्दे नै सैलानियें गी इत्थें औने आह्ले होरनें लोकें गी इक्कै थाह्र लोड़चदियां लगभग सब्बै सेवां उपलब्ध होई जाङन। वैब पोर्टल च जम्मू कश्मीर च सैलसफा बारै जानकारी, जिंदे च सैलसफा विकास प्राधिकरणें, जम्मू कश्मीर केबल कार निगम, जम्मू कश्मीर सैलसफा विकास निगम, गोल्फ कोर्स ते होरनें सरबंधत एजेंसिएं बारै च बी इक पोर्टल पर पूरी पराती जानकारी थ्होई सकोग। इस वैब पोर्टल पर ऑनलाइन बुकिंग ते सैलसफा सरबंधी ऑपरेटरें कन्नै नांऽ दर्ज कराने जां अपने टूर बुक कराने दी बी व्यवस्था रौह्ग। वैब पोर्टल दी शुरुआत करदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे मैह्कमे दा पैह्ला ते मुंडला मकसद सैलानियें गी बेहतर कोला बेहतर सेवा उपलब्ध करोआना होना लोड़चदा ते इस पोर्टल गी शुरू करने दा मकसद बी इ'यै ऐ। केंद्रीय सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे अजें तगर मुल्ख भरै च कोविड थमां बचाऽ आह्ले 170 करोड़ 81 लक्ख टीके लाए गे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे 95 करोड़ 19 लक्ख टीके पैह्ली खुराक दे तौर पर ते 74 करोड़ 4 लक्ख टीके दूई खुराक दे तौर पर लाए गे। कल 48 लक्ख 63 हजार टीके लाए गे। मंत्रालय नै जानकारी बी दित्ती जे 1 करोड़ 56 लक्ख टीके एहतियाती खुराक दे तौर पर बी अजें तगर लाए जाई चुके दे न। 5 करोड़ थमां बद्ध बच्चें गी कोविड थमां बचाऽ आले टीके दी पैहली खुराक ते 91 लक्ख गी दूई खुराक दे तौर पर अजें तगर लाई गेई ऐ। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान 56,021 टीके लाए गे। अजें तगर केंद्र शासित प्रदेश च कोविड थमां बचाऽ आले 2 करोड़ 8 लक्ख 78,223 टीके लाभार्थियें गी लाए गे न। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे शैहरी इलाकें च मजूद बेशुमार समर्थ ते संसाधनें दा पूरा इस्तेमाल ते उच्च आर्थिक विकास दे लक्ष्य गी हासल करने लेई पारदर्शता ते सब्भनें दी शमूलियत आह्ला समावेशी रौं अपनाना अत्त जरूरी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर च राश्ट्री शिक्षा नीति 2020 गी लागू करने बारै रूपरेखा दी समीक्षा कीती ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें सैलसफा मैह्कमे दे संगठित वैब पोर्टल दी शुरुआत कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।